कहवन विटामिन तोहार पियौनु हो पियैले बारे सेवा सेवा दानी लागे जमकेनु हो पहिले बारे उसे तोरा का मतलब बा सुख बाबे है कतना कहे हो हम दिन भर बैठल रहे हो का बुझला शारदा कपूर जैसा हुन बोल कैसे हो गइलू रे जान लागे सोइए के बेला रोटी खइलू रे जान लागे सोइए के बेला रोटी खइलू रे जान गुलु गुलु गाल दुनु भइल बा हो पुहा जइसे ना हो बोलाए सहा